संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में पहली तिहार होथे हरेली। हरेली ला सब आदमी धूमधाम से मनाथे, खासकर किसान मन धूमधाम से मनाथे, अउ खासकर गांव में अउ ज़्यादा धूमधाम से मनाथे हरेली के तिहार ला। अउ देखे हो कि हरेली तिहार के दिन सबके दुआरी में लीम के डारा खोंचथे, गरवा ल लोंदी खवाथे, आदमी मन ला जड़ी बूटी घलोक देथे ओ दिन खाही करके। अइसे का रहस्य छुपे हे एमे, एकर विज्ञान से का संबंध हे, मैं आप ला बताना चाहूँ कि देखो संगवारी हो, सावन के महीना में जे समय हरेली तिहार रहिथे, ओ समय ना बारिश के समय रहिथे, और वो बारिश के समय में बीमारी बहुत ज़्यादा बढ़थे, संक्रमण बहुत ज़्यादा बढ़थे, वायरल संक्रमण बहुत ज़्यादा होथे, फंगस के संक्रमण बहुत ज़्यादा होथे, बैक्टीरिया के संक्रमण बहुत ज़्यादा होथे। एकर से बचाए बर घर घर के दुआरी में लीम के डारा ल खोंचथे। तो केवल लीम के डारा बस खोंचे एक मकसद नो हे, लीम के महत्व बताए बर ऐसे करे जाथे। घर घर लीम के डारा खोंचे से वो लीम के महत्व समझाना चाहत हे कि यदि हमन ला बीमारी से बचना है तो लीम के पत्ता के उपयोग करना है। अपन घर में लीम के डारा खोंचो, अपन बिस्तर में लीम के पत्ता रखो, कुछ लीम के पत्ता ल चबा लो, आपके अनाज के डब्बा है ओमे लीम के पत्ता रखो। ये सारा जागरूकता बर ऐसे बनाइस हमर सियान मन नियम ला। आज तो भले सर्दी बुखार होथे, कोनो उल्टी दस्त होथे तो डॉक्टर करा जाके दवाई खा लेथन, लेकिन पहले के सियान मन के समय में, वो समय में लोगन के बीच में चिकित्सा सुविधा अतना नहीं रहिस हे, तो वो समय लोगन ला ना एक नीम के पत्ता एक बहुत बड़े ओकर काम आत रहिस हे, काबर कि एंटीबैक्टीरिया भी होथे नीम के पत्ता, एंटी फंगल भी होथे और एंटी वायरल भी होथे। दोनों से, तीनों से लड़े बर ये नीम के पत्ता बहुत उपयोगी है। तो ये जागरूकता पैदा करे बर घर घर के दुआरी में लीम के डारा ला खोंचे जाथे। आप चाहे अनाज के डब्बा में रखो, चाहे बिस्तर में रखो, घर के कोनो कोना में खोंच दो, पर नीम के अतना महत्व है। एकर अलावा संगवारी हो, लोंदी खवाथे गरवा मन ला पहाटिया मन हा हरेली तिहार के दिन। तो देखे हो, जो आटा के लोंदी बनथे, ओमे नून डालथे और ओमे जड़ी बूटी डालथे। रोहिणी छाल होथे, हमर छत्तीसगढ़ में एक ठो बोलथे डोटो कांदा होथे, वो भी होथे। कुछ अउ अलग-अलग प्रकार के जड़ी बूटी होथे, ओला पहाटिया मन जंगल से लाथे, खार से लाथे और कुछ आदमी मन ला देथे और कुछ अलग प्रकार के जड़ी ला जानवर ला लोंदी मिला के खवाथे। एकर से जानवर मन ला बरसात के मौसम से होने वाला बहुत प्रकार के बीमारी से रोके जा सकथे। और रोकत रहिस सियान मन हा। आजकल तो भले डॉक्टर बहुत हो गए जानवर के भी, लेकिन पहली नहीं रहिस हे, तो यही जड़ी बूटी के माध्यम से जानवर मन ला बहुत सारे बीमारी से बचाए और आदमी मन ला भी बहुत सारे बीमारी से बचात रहिस हे। तो लीम के डारा घर घर में खोंचे के यही मतलब है कि लोगन ला लीम के महत्व समझ आए, नीम के पत्ता के महत्व समझ आए और अपन जीवन में नीम के पत्ता ला उपयोग करना सीखे और अपन आप ला बीमारी से बचाए। ये सारा उद्देश्य से लीम के डारा ला खोंचे जाथे। ये लीम के डारा दुआरी दुआरी में खोंचना केवल एक परंपरा नो हे, बल्कि एमे विज्ञान छुपे हे और हमर अधिकांश तिहार विज्ञान से संबंध रखथे। तो संगवारी हो, मोर यदि ज्ञान अच्छा लगिस होही, मोर जो संकलन अच्छा लगिस होही, तो आप एला अउ लोगन तक शेयर करहू, ताकि वहू मन एला जाने, और सब्सक्राइब भी कर दू चैनल ला, ताकि मैं अउ जो रहस्य और ज्ञान के बात छत्तीसगढ़ी बोली में आप तक पहुँचाहूँ, वो आप तक समय में मिल सके। धन्यवाद संगवारी हो।